नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचै जेकर एह् बरखा दी, ते बरखा दी भरमार ऐ जेह्ड़ी इस बेल्लै चबक्खै दिक्खने गी थ्होआ करदी। अज्ज बी निक्की निक्की फुहार ऐ जेह्ड़ी ओह् जम्मू खित्ते च, खासतौर पर जम्मू दे आस्सै पास्सै दे इलाके जेह्ड़े न, उत्थूं दे बसनीक ते जम्मू दे बसनीक मसूस करा करदे न। ते कुतै ना कुतै अपने घरै शा दफ्तरै गी जाने गित्तै जिन्ने बी लोक निकला करदे हे, कुतै ना कुतै कुसै ने रेनकोट ते छतरी दा स्हारा जेह्ड़ा ओह् जरूर लैते दा हा। ऐसे च जेकर एह् नैशनल हाईवे दी गल्ल करचै ते नैशनल हाईवे थमां सरबंधत खबरां जेह्ड़ियां इ'यै आवा करदियां न कि कम्म जेह्ड़ा ऐ ओह् सुचारू रूप कन्नै चला करदा ते यातायात च थोह्ड़ी जेही दिक्कत ऐ जेह्ड़ी ओह् तमाम यात्रुएं गी, तमाम आने जाने आह्ले लोकें गी होआ करदी ऐ। ऐसा गै हाल जेह्ड़ा ऐ बनी बसोहली मार्ग पर बी दिक्खने गी थ्होआ, क्योंकि पिछले कल दा जिक्र करां ते होई दी सवेरे थमां शुरू होई दी बरखा ने कुतै ना कुतै उत्थै जेह्ड़ा सुक्खा नाला ऐ उसी इक खड्ड च तब्दील करी दित्ता ते यातायात जेह्ड़ा पूर्ण रूप कन्नै जेह्ड़ा हा ओह् बंद होई चुके दा हा। लेकिन फ्ही बी गल्ल करचै जेकर एह् ग्रिफ दी ते कड़ी मशक्कत दे परैंत गै उ'नें यातायात ब्हाल जेह्ड़ा ऐ ओह् कल करने दी पूरी पूरी कोशट कीती ते अजें बी किश लोकें गी जेह्ड़ा ऐ बनी बसोहली मार्ग पर जाने च किश ना किश दिक्कत ऐ जेह्ड़ी ओह् दिक्खने गी थ्होआ करदी ऐ। लेकिन ओह्दे परैंत बी जेकर एह् गल्ल करचै ग्रिफ विभाग दी पूरी टीम दी जां फिर तमाम उन मुलाजमें दी जेह्ड़ी इस पूरी सेवा गी दुरुस्त करने च जुटे दे न, ओह् अपना कम्म अच्छे तरीके कन्नै करा करदे न। ते बड़े सारे लोकें दा बी इ'यो गलाना ऐ कि बनी बसोहली मार्ग इक ऐसा मार्ग ऐ, खासतौर पर बनी जाने आह्ला जेह्ड़ा मार्ग ऐ, उत्थै कुतै ना कुतै आए दिन जेह्ड़ी पस्सियां बरखा दे कारण पवा करदी न, कुसै ना कुसै हादसे गी जेह्ड़ा इक सनेहा ओह् निं देऐ, ओह्दे गित्तै हर कोई जेह्ड़ा ओह् इ'यै चांह्दा ऐ कि कम्म जेह्ड़ा ऐ ओह् शैल तरीके कन्नै होऐ। ते इस बेल्लै साढ़े कन्नै आर के भगत होर जुड़े दे न। नमस्ते जी गला करदे न। नमस्ते तुसें गी बी आर के जी, केह् हाल चाल तुं'दा? ते एह् जेह्ड़ा लाइव सैशन ऐ, एह् बनी बसोहली मार्ग थमां सरबंधत ऐ, क्योंकि किश चिर पैह्ले बनी जाने पर रोक जेह्ड़ी ही बनी बसोहली मार्ग पर, ऑटोमेटिकली जेकर गल्ल करां ते यातायात ब्हाल नेईं हा ते तुस ना बनी पुज्जी सकदे हे ते ना गै बसोहली पुज्जी सकदे हे। लेकिन फ्ही बी कोशट करने दे परैंत गै एह् दिक्खने गी थ्होआ करदा ऐ कि रातीं 11 बजे दे परैंत जेह्ड़ा मार्ग ऐ ओह् सुचारू रूप कन्नै कुतै ना कुतै खु'ल्लने दा प्रयास कीता गेआ, लेकिन फ्ही बी उत्थै सुक्खा नाला जिसी, इक ऐसा नाला ऐ जेह्दे च तमाम तौर पर इन्ना पानी ते नेईं आंदा, लेकिन हून ओह् खड्ड बनी चुके दा ऐ। ते कुतै ना कुतै एह् बी लोकें गित्तै इक परेशानी दा सबब बने दा ऐ। ते उत्थूं दे बसनीकें दा बी इ'यो गलाना ऐ कि यातायात गी तौले ब्हाल करने गित्तै ग्रिफ दी टीम ने बड़ा अच्छे तरीके कन्नै कम्म कीता ऐ। ते तमाम यात्रुएं थमां, तमाम लोकें थमां जेह्ड़े इस रूट पर जाने आह्ले न, उं'दे शा इक्को मेरी गुजारिश होग कि अग्गें बधने शा पैह्लें तुस जेकर एह् गल्ल करचो, हाईवे दा अपडेट ऐ जेह्ड़ा, ओह् जरूर लेई लैना, क्योंकि ओह्दे परैंत गै तुसें गी अग्गें जाने दी अनुमति थ्होई सकदी ऐ। जे तुस बश्कार लै जेह्ड़ा, जे तुं'दी गड्डियां रुकियां ते ऑटोमेटिकली तुसें गी काफी दिक्कत ऐ जेह्ड़ी दिक्खने गी थ्होई सकदी ऐ। ते इस बेल्लै तुं'दे कन्नै मलाटी करने दा बी मेरा इ'यो मकसद हा कि बनी बसोहली मार्ग पर द'ऊं दिनें दी जेह्ड़ी बरखा होई ते ऐतवारें ते सवेरे थमां शुरू होई दी बरखा ने कुतै ना कुतै मार्ग जेह्ड़ा हा, ओह् टोटली यातायात गित्तै बंद करी दित्ता हा, लेकिन हून जिसी ब्हाल करी दित्ता गेदा ऐ। लेकिन फ्ही बी अजें बी बनी मार्ग पर कुतै ना कुतै किस इलाके पर पस्सियां पेदियां न, जिनेंगी ढाने दा, जिनेंगी खत्म करने दा, जिनेंगी साफ करने दा कम्म जेह्ड़ा ओह् ग्रिफ दी टीम करा करदी ऐ। फिलहाल हुनै थोड़े तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करने गित्तै हाजिर होई जागी। जय डुग्गर, जय मां बोली।